मुहतरम अज़ीज़ दोस्तों ए भाइरों, गुज़रियल दर्स में असां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हिकिड़ी हदीस जिनमें एक मुसलमान जा बे मुसलमान ते कहिड़ा हक़ आहिनि, उन हदीस जो हिकिड़ो हिस्सो अवां जे साम्हूं उन जी तशरीह कई हुई। अॼु इंशाअल्लाह अल्लाह जी तौफ़ीक़ सां उन हदीस जा जेके बाक़ी उनमें हक़ बयान थियल आहिनि उन जी अल्लाह जी तौफ़ीक़ सां वज़ाहत कंदासीं। अल्लाह ताला खां इहो दुआ कंदे कि अल्लाह रब्बुल आलमीन असांजो हिते वेहणु ॿुधणु अल्लाह उनखे क़बूल फ़रमाए ऐं अल्लाह रब्बुल आलमीन असांजी इस्लाह फ़रमाए। पहिरियों हक़ असां ज़िक्र कयो हो त हिकु मुसलमान जो ॿिए मुसलमान ते ही आहे त हू जॾहिं हुन सां मिले सलाम करे। सलाम जा फ़ाइदा ॿुधाया हुआ, केॾी वॾी रहमत ऐं अज़मत वारी शइ आहे अल्लाह ताला असांखे जेका ॾिनी आहे। ॿियो जेको अमल ऐं जेको हक़ इन हदीस में बयानु थियल आहे हू आहे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि इज़ा दआका फ़अजिबहु, कि जॾहिं को मुसलमान भाउ तोखे कंहिं क़िस्म जी दावत ॾे उन जी दावत खे क़बूल कर। इहो हिकु मुसलमान जो ॿिए मुसलमान ते हक़ आहे। छाजे लाइ त जीअं इंसान पाण पसंदि करे थो त मां कंहिंखे सॾु ॾियां, कंहिंखे घुरायां, कंहिं दावत ते, कंहिं ख़ुशी में त मूं वटि माण्हू अचनि ऐं जेतिरा माण्हू ईंदा ओतिरी ख़ुशी वधंदी। त इन तरह हिकु ॿियो मुसलमान बि इहो पसंदि करे थो त जॾहिं उहो असांखे दावत ॾिए त असां उन वटि बि वञूं, उन जी ख़ुशी में शरीक थियूं। ऐं दोस्त जी ताल्लुक़ जी सुञाण जेका थींदी आहे इहो ख़ुशी ऐं ग़मी जे मौक़े ते थींदी आहे। त जेको ख़ुशी में बि माण्हू कटिजी वञे ऐं ग़मी में बि कटिजी वञे त पोइ उहो ताल्लुक़ रिश्तो ख़ाली नाले जो रहिजी वेंदो आहे। उन में असल रूहानियत, असल एहतराम, अदब, मुहबत इहा ख़तमु थी वेंदी आहे। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन मुहबत खे क़ाइमु रखण जे लाइ, हिकु ॿिए मुसलमान जी हिकिड़ी दिलजाई करण जे लाइ, उन जे दिलि में हिकिड़ी ख़ुशी विझण जे लाइ इहा तरग़ीब ऐं तालीम ॾिनी त हिकिड़ो मुसलमान के ॿिए मुसलमान खे जॾहिं दावत ॾे त ॿिए मुसलमान ते लाज़िम आहे त उनखे क़बूल करे। टियों हक़ जेको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन हदीस में बयानु फ़रमायो इहो फ़रमायो कि इज़स्तंसहका फंसहु, कि जॾहिं को मुसलमान को तोखां मशवरो घुरे त उनखे सुठो मशवरो ॾे। ऐं ॿी हिकिड़ी हदीस में नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहो फरमायो त ओसि ताईं ईमान मुकमल ई नथो थी सघे जेसि ताईं इंसान ॿिए मुसलमान भाउ जे लाइ उहा शइ पसंदि करे जेका पंहिंजे लाइ करे थो। इहो अदल खे ऐं इंसाफ़ खे जांचण जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो बहितरीन उसूल ॿुधायो त मां जेको हिकिड़े ॿिए मुसलमान सां मामिलो करियां पियो, पहिरीं मां उन मामले खे पंहिंजे ते मथां फिट करे ॾिसां त छे के ॿियो मुसलमान जे मूंसां ईअं करे त मूंखे इहो पसंदि हूंदो। मिसाल जे तौर ते कंहिंजी ग़ीबत करण आहे, कंहिंजी गिला करण आहे, त जॾहिं मां कंहिंजी गिला कयां त मूंखे सभ खां पहिरीं इहो सोचणु खपे त सुभाणे को ॿियो मुंहिंजी गिला करे त छा मूंखे उहा पसंदि हूंदी, ॻाल्हि नापसंदि हूंदी। जॾहिं मूंखे उहा ॻाल्हि पसंदि न आहे त मुंहिंजे ॿिए मुसलमान भाउ खे बि इहा ॻाल्हि पसंदि न आहे। त इस्लाम आयो आहे दीन उख़ुवत जो, भाईचारे जो दीन आहे। इस्लाम अहिड़ा दिलि जोड़िया आहिनि जेके हिक ॿिए जा जानी दुश्मन हुआ, हिक ॿिए जे यानी कि हिकिड़ो सिर लाहिण जे पुठियां हूंदा, तलवारूं हर वक़्तु नंढी नंढी ॻाल्हि ते तलवार कढींदा विढ़ंदा। ऐं इस्लाम ॿुधायो त फ़बिमा रहमतिन मिन अल्लाहि लिंत लहुम,
इहो अल्लाह जो फज़ल आहे त नबी पाक मां हिननि जे लाइ नरम थी विया ऐं अल्लाह जी रहमत आहे त अल्लाह ताला अव्हांखे अव्हांजा दिलि जोड़े छॾिया आहिनि, मुहबत पैदा कई आहे, उल्फत पैदा कई आहे। ऐं जे इहा शइ इंसान मां निकिरी वञे त मतिलबु साॻियो ई इंसान जाहिलियत जे दौर ॾे वापसि, छो जो अल्लाह ताला इंसान जी शिकिल तां या इंसान जो को मुआंडो ॾिसी, चहिरो ॾिसी इंसान अल्लाह ताला फ़ैसिलो न फरमाईंदो। अल्लाह ताला दिलि जी कैफ़ियत सां फ़ैसिला फरमाईंदो, अमलनि जी सूरत हाल ॾिसी फ़ैसिला फरमाईंदो। त इन जे लाइ नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हिकिड़े मुस्लमान जो ॿिए मुस्लमान ते इहो हक़ु आहे त जॾहिं हू तोखां को मशवरो घुरे उनखे सुठो मशवरो ॾे, जेको तुंहिंजे ख़्याल में हुजे त यार सभ खां बहितरीनु मशवरो ही आहे, उहो मशवरो ॾे। ऐं उन में का ख़राबी हुजे त उनजी ख़राबी जी निशानदेही कर, भाई हिन में हे नुक़सानु थी सघे थो, हे नुक़सानु थी सघे, इन खां बची रहिजा। इन सां छा थींदो त हिकिड़े मुस्लमान जा ॿिए मुस्लमान जे बारे में दिलि आईने वांगुरु साफ़ थी वेंदो, एतमाद वधंदो, दुश्मनी, अदावत, बुग़्ज़ इहे घटंदा। इहो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे इहो रहमत ॾेई वियो आहे। चौथों हक़ नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हिकिड़े मुस्लमान जो ॿिए मुस्लमान ते ही आहे, इज़ा आतिसा फ़हमिदल्लाह फ़शम्मितहु, कि जॾहिं मुस्लमान खे निछ अचे थी ऐं हू अल्हम्दुलिल्लाह चए त तूं उनजो जवाबु ॾे। जवाबु छा आहे? नबी पाक फरमायो त ॿुधण वारो जवाबु ॾे यरहमुकल्लाह, अल्लाह तो ते रहम करे। हाणे इंसान सोचे थो त ख़ाली निछ सां इहे दुआ घुरण जो कहिड़ो फ़ाइदो, पर इंसान जे बारीकी में वञे, इन जी हिकमत में सोचे त मेडिकल बि इन ॻाल्हि खे प्रूफ करे थी त कॾहिं कॾहिं इहो थींदो आहे त इंसान जे दिमाग़ में रुतूबत गॾु थी वेंदी आहे, बलगम गॾु थी वेंदी आहे, या मिसाल जे तौर ते डिप्रेशन जी वजह तां ऑक्सीजन जी सर्कुलेशन मुनासिब न थींदी आहे दिमाग़ जी तरफ़, त अल्लाह ताला इहा निछ रहमत रखी आहे। हिकिड़ो दिमाग़ खे थोरो झटको लॻे थो त अव्हां ॾिठो हूंदो अमूमन जिन्हनि खे हार्ट अटैक वग़ैरह थींदा आहिनि त उनखे थोरो झटको ॾींदा आहिनि ताकी ब्लड सर्कुलेशन तेज़ थी वञे ऐं दिलि जो जेको वाल आहे उहो उनमें रत जारी थी वञे, ऑक्सीजन जारी थी वञे। त इन निछ सां अल्हम्दुलिल्लाह चवण जो मतिलबु इहा आहे त अल्लाह ताला दिमाग़ में जेका कोई बंदिश हुई, को नंढियूं नंढियूं रॻूं आहिनि, उते ऑक्सीजन न थी वञे पई पूरी, त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो या अल्लाह रहमत निछ रहमत रखी आहे। ऐं ख़ासि तौर ते जॾहिं अव्हां ॾिठो हूंदो बलगम जी बीमारी हूंदी त हे वधंदी, छो वधंदी? ताकी दिमाग़ खे ऑक्सीजन पूरी मिले, बार बार ईंदी। त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि जंहिंखे निछ अचे थी त अल्लाह जो शुक्र अदा करे, या अल्लाह उनजे लाइ वॾी रहमत रखी आहे। ऐं ॿियो ॿुधण वारो यरहमुकल्लाह चए, छो त उहो चवंदो अल्लाह तो ते वॾी रहमत कई आहे, अल्लाह तो ते वॾो एहसान कयो आहे त रब्बुल आलमीन तुंहिंजे आज़ा खे, तुंहिंजे दिमाग़ खे सेहतमंद सलामत सही रखियो आहे। ऐं पोइ फरमायो कि जीअं निछ ॾिनी आहे उहो चए यहदीकल्लाह व युस्लिह बालक, अल्लाह ताला तोखे हिदायत ते साबित क़दम रखे ऐं तुंहिंजे हर मामले जी इस्लाह फरमाए। केॾियूं प्यारियूं दुआऊं आहिनि, कहिड़ा प्यारा कलिमात आहिनि, नंढा नंढा कलिमात आहिनि। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इहा रहमत असांखे ॾेई वियो। रहमतुल आलमीन नबी पाक खे छो सॾियो वेंदो आहे? इन जे लाइ सॾियो वेंदो आहे त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हिकु फ़रमान में इंसान जे लाइ फ़ाइदो ई फ़ाइदो आहे, हर तकलीफ़ जो इलाज आहे। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे इहा सुनत सेखारी त सुम्हण महिल सिधे हथ ते सुम्हो। छाजे लाइ? इंसान जो जेको दिलि आहे ऐं बुनियादी तौर ते मैदो आहे, हिन हथ जे इंसान सुम्हंदो त दिलि ते प्रेशर घणी ईंदी, ब्लड सर्कुलेशन ते फ़र्क़ु पवंदो ऐं दिलि वधण जी बि बीमारी डॉक्टर बि चवनि था उहा सभ खां वॾी बीमारी जो सबबु ई आहे त इंसान जॾहिं खॿे हथ ते सुम्हे थो त दिलि जेको आहे सही तरह पंप नथो करे सघे, इंसान जे जिस्म खे पूरी तरह ऑक्सीजन नथो ॾेई सघे। अल्लाह जे नबी इहा तालीम ॾिनी, उन वक़्तु कहिड़ी मेडिकल हुई, कहिड़ा उसूल हुया, कहिड़ा क़ाइदा हुया,
पर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह ताला रहमत करे वही जे ज़रिए ये सब तालीम ॾिनी त इंसान जे जिस्म में कहिड़े कम करण में फ़ाइदो आहे। फरमायो सीधे हथ ते सुम्हे ताकि दिल जे मथां ऐं इंसान जा जेके बुनियादी आज़ा आहिनि दाख़िली उन ते एतिरो प्रेशर ऐं वज़न न पए ऐं उहे पंहिंजी उन्हनि जी कारकर्दगी मुतासिर न थिए। इहा मुजब आहे, इहा जेका आहे अल्लाह ताला जी तरफ़ खां वॾी रहमत आहे। त इहे 4 हक़ असां बयानु कया आहिनि, 2 हक़ मज़ीद इन हदीस में बाक़ी आहिनि, उहे इंशाअल्लाह अॻे दर्स में जेको ख़मीस ते थींदो उन में बयानु कंदासीं। इहे 4 हक़ असां मुख़्तसर करे वरी ॿुधायूं था त सलाम कजे, हिकु मुस्लमान सां जॾहिं मिलिजे त उन जूं बरकतूं असां ॿुधायूं त केतिरियूं आहिनि। ऐं ॿियो हक़ इहो आहे जॾहिं हू दावत ॾे उनजी दावत खे क़बूल कजे, उनजी ख़ुशी में शिरकत कजे ताकि उनजी जेका दिलजाई थिए। ऐं टियों हक़ इहो आहे कि जॾहिं हू को मशवरो घुरे, को नसीहत घुरे त उनजी नसीहत कजे, उनजी सुठी रहनुमाई कजे। ऐं चौथो हक़ जेको इहो आहे त जॾहिं हू उनखे निछ अचे अल्हम्दुलिल्लाह चए त पोइ उनखे यरहमुकल्लाह चइजे त अल्लाह ताला तो ते वॾी रहमत कई आहे, अल्लाह तो ते बरकत कई आहे। इन सां जेको आहे अल्लाह तबारक व तआला जी जेतिरी तारीफ़ थींदी, अल्लाह ताला जो जेतिरो ज़िक्र थींदो, इन सां गॾु इंसान जो वजूद क़ाइमु रहंदो। ज़मीन आसमान क़ाइमु आहे अल्लाह जे नाले सां। अल्लाह जो नालो जेॾी ख़तमु ज़मीन तां, ज़मीन आसमान ख़तमु। इंसान जो वजूद अल्लाह जे नाले सां क़ाइमु। जेतिरो असां अल्लाह जो नालो, अल्लाह जो ज़िक्र बार बार कंदासीं दुआनि जी शिकिल में, अल्लाह ताला असांजे वजूद जूं सभु तकलीफ़ूं इंशाअल्लाह ख़तमु करे छॾींदा। अल्लाह ताला असां ते रहमत कंदा। अल्लाह ताला खां दुआ है कि रब्बुल आलमीन जेको आहे असांखे जेको बि ॿुधो आहे, नबी पाक जा सुठा सुठा बहितरीन अज़ीम फरमान, अल्लाह ताला इन ते असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं हिदायत ते अल्लाह ताला असांखे क़ाइमु रखे। इन्नहु वलिय्यु ज़ालिका वल क़ादिरु अलैहि। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। सब्सक्राइब करियो ऐं बेल आइकन ते क्लिक करियो त जीअं असांजी हर नई वीडियो जो नोटिफिकेशन मिले।